नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखब भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके एकदम जबरदस्त भोजपुरी पूर्वी गीत। बहुत बढ़िया गीत के रचना कइले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देतानी तो गाना एकदम बज जाई भैया। चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ये गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या मन पसंद के मीटर नइखे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। वादा करतनी हर रोज रउआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिली भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग राइट करेला, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। तो रउआ कौनो प्रकार के मैटर लिखवाओ होखे, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, चाहे निर्गुण गीत, चाहे सीजनली कोनो भक्ति भजन, बेहिचक रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी। बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाई और गाना में कोनो प्रकार के शिकायत ना मिली, तुकबंदी कहीं खटकी ना, गाँव में कहीं परेशानी ना होई। आज के मैटर देखी कैसे गाँव के बटे। एगो लड़की बड़ा भाव में अपना सखी से कहतिया कि का कहीं सखी बड़ी, अरे जीव घबराला होई पुचुकवा वाला। कि का कहीं सखी बड़ी, जीव घबराला होई पुचुकवा वाला। देखी देखी रोज मुस्काला होई पुचुकवा वाला। देखी देखी रोज मुस्काला होई पुचुकवा वाला। एकरा नियत में कुछो गड़बड़ बुझाला होई पुचुकवा वाला। देखी देखी रोज मुस्काला होई पुचुकवा वाला। देखी देखी रोज मुस्काला होई पुचुकवा वाला। तो भैया अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल तो क्षमा चाहतनी, काहे कि थोड़ा हमके सर्दी जुकाम भइल बा त हम खुल के नइखे गा पावत। एकरा के रउआ हाई पिच स्केल से बढ़िया से गा देतानी और तनी सा स्लो मोशन में तो एकदम गाना बज जाई। अगर ई मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। वीडियो पसंद आली तो एगो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर अगर पहली बार आइल होखें भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ली। हर रोज रउआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। मिलत में अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।